नेपाल भाषा साहित्य ख्यलय् मिसा च्वमिपिं मध्ये छम्ह सुवर्ण केशरी नं खः। नेपाल सम्बत 1083 सालंनिसें बाखं च्वयाच्वंम्ह वय्कःया गुँच्व मूपुलि व इलं फः पुइकी निगू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दुसां इलय् बिलय् पत्रपत्रिकाय् मेमेगु फुटकर बाखं नं पिहां वयाच्वंगु दु। थन वय्कःया गुँच्व मूपुलि सफुतिइ च्वंगु 55 दँ पुलांगु लिसः पियाच्वंगु पौ नांगु बाखं छपु ज्वना वया। प्रस्तुत बाखनय् मिसा मनोविज्ञानयात ब्वयातःगु खनेदु। न्यने बाखं लिसः पियाच्वंगु पौ। मनूत अपाय्सकं मभिने यः का हँ। ख्वाः पिचु नुगः वँचु। मनू म्हसीके नं तसकं थाकुगु जुयाच्वन का। जिं थौं हे तिनि सिल। थःत जक छिनकि ला न्ह्यागुं यायेत लिमचिलिपिं जुयाच्वन का। उलि उलिमछि हनाच्वनाम्ह पासायात हे म्हसीके मफु का। अले मेपिं म्हनं गथे म्हसीकेगु? नुगः ला उलाः स्वये मफु थें सुनानं। उकिसं गुलि फत उलि थःत बलम्बह ख्वलं भुना तइबलय् ला झन गथे म्हसीकेगु? खँ नं सु धइम्हय्सित जक थःत मभिं धाय्के यइ। मभिं धाय्के मयःसेंलि थः भिने म्वाः ला ले? थः नं भिने मफइगु, अले भिं धाय्के नं यइगु। थ्व छु धइगु खँ? स्व रे, व जकं का। उलि शान्तम्ह, उलि हिसिं जाःम्ह पासां थथे याये फइ धइगु सुनां सी? अरे, अपाय् जि बांलाः मचाचा। वं छु स्यू का, अज्याःम्ह छक्क पन्जा मस्यूम्ह मचायात अथे याये फुगु का। गज्याःगु नुगः जुइ व? थ्व मिस्त धइपिं चिरिमां जूवन कि वइगु नुगः नं ल्वहं जुयावनीगु ला कि छु? लासा अथें ख्याः जकं यानाः च्वयाहःगु ला? तर पौ स्वयेबलय् धाःसा, हानं पौयागु भाषां धाःसा ख्याः मखु निं हे धयाच्वं। च्वयातःगु धकाः स्व रे। लक्ष्मी, जि थन वइगु उलिमछि दये धुंकल, तर थौं तक नं छन्त छपौ हे छ्वया हये मफुत। थुकिं जि तसकं नुगः मछिं। लक्ष्मी, जिं छंके छगू सल्लाह काये निंतिं हे पौ च्वयाच्वना। गुलि फत उलि याकनं लिसः छ्वया हइ धइगु तातुनाच्वना। तर छं थ्व पौ स्वये धुंकाः छ्वय्का छ्वयाब्यु। जितः विश्वास दु, पौ नौ जुयाः ब्वये धुंकूसां खँ छंगु नुगलं तापाना वनी मखु। लक्ष्मी, छं जिके जिगु चोलापतिचाया विषयय् तःकःमछि हे न्यने धुंकल। उबलय् म्हुतुइ थ्यंक वये धुंकूगु खँ नं नुना छ्वया। आः ला थ्व चोलापतिं नं झन झन हाय्का हल। डाक्टर क्यंसा छुं नं मजू धाइगु गुलि गुर्जु क्यने धुन। इमिसं धाःथें लुलाः फुक्क याये धुन, तर छुं नं सी मरु। तर छुं नं सी मरु, छुं ज्या नं याये फुगु मखु। थ्व पतिं नं न्ह्याबलें धस्वाना जक च्वनीगु, अले लथ्या हे ग्यानाच्वनीगु। गबलें थपाय् पति थें च्वनाः झ्यातु थें च्वनाच्वनीगु। न्हिच्छि न्हिच्छि उगु थुगु वासः पायेगु मल्लम इलीगु। वासः चिकं जक गुलि बुइ धुन, छुं भचा ला सी दयेमाः। अहँ, छुं छुं हे सी दुगु मखु। न्ह्याबलें स्याः जक धयाच्वना। वइ बाःनं तस्बिर नं काय्काः स्वये धुंकल, तर छुं नं जूगु मरु धाल हं। जिं छन्त छगू खँ कने, थुकियागुया विषयय्। सुबोध, छं म्ह हे स्यू खला। वइ हिस्चा दुगु ख्वाः, प्वाति प्वाति च्वंगु म्ह खनीबलय् स्वये जक ल्वःमवनी। तर जितः वइगु व बांलाःगु ख्वाःपाः, अले मचा सू वःगु न्ह्याइपुसे च्वंगु सलं हे वइप्रति तं पिज्वय्काबिल। सुबोध छखे ला जिमि सद्य तताया काय् खः, अले मेखें व जिमि काय् नं खः। तर फुक्कसियां मां मरुम्ह मचा धकाः माया वंक काचाक्क स्वयेबलय् धाये, खनीबलय् जिं नं माया वं। तर स्वयाच्वंच्वं व फुक्कसियां यः, अले वइके जक बयान यानाच्वनीगु, थःछेँय् वंसां फुक्कसिनं वइत जक बँय् मतये थें यानाः मानय् याइगु। तर जिमि जुजुयात सुयां वास्ता मरु। वइत जक हे फुक्कसियां नं न्वाइगु। जि पुतायात न्वाके ल्वःमं सकसियां। न्ह्याम्ह लँय् नापलाःसां सुबोध गय् च्वं धकाः निं न्हापालाक न्यनीगु। छेँय् वइ बौया व उलि हे यः। न्ह्याबलें मुलय् तयाः म्हितकाच्वनी। अले व खनाः तं पिहां वइ। अले जितः सुबोधप्रति ईर्ष्या जुल। छन्हु थः जुजुयात क्वथीक स्वयाः स्वस्वं स्वस्वं हे छु धाये, वइ ख्वालय् नं सुबोधयागु हे हिसि जायावल। हिसि दु, अँ व बांनं लाः, जिमि जुजु ले। व बांलाःसां हिसि मरु। जिं मचा बँय् भ्वाक्क दिका। व दयाः हे ला खः नि, जुजुया उलि मान मरुगु, वइत सुयां वास्ता मरुगु। गनं गनं जिके तं दनावल। अले वइत गय् यानाः ईख फेरय् याये धइथें जुयावल। तर व मचां छु याः वःगु दु? वं ला छुं स्यंकूगु मरु, वं ला छुं द्वंकूगु मरु। बरु वइत जक यय्काः स्वयेगु मिखा प्वाःत तछ्यायेमाः। म्वाःल का, वइके हिसि दु, व बांलाः। तर जि नुगलय् स्याइ धकाः जक जूसां जि मचायात यय्केमाः, यय्काः क्यनेमाः। कतःया नुगः वालाः स्वये स्वयाः ला मेपिसं मखुसां जुजुया बाःनं ला यय्केमाःगु। वं धकाः जिगु नुगः तयाबीमाः। छु व जक वइ हे मचा मखु ला? जिगु तं जुजुया ख्वाःपाखे म्वये दत। छकः ला धाये जिगु धया। वं तुं छं गज्याःम्ह मचा बुइकागु हं? छु धइथें च्वंम्ह? कुमालं चा भारा थें ज्यानाः पिकायेगु ला क्या? का, छं हे धा। अले जि तं पिहां मवइ ला? बाली तःलंनिसें मि मछ्वइ ला? लक्ष्मी, छं हे धा, थ्व फुक्क अपमान जितः मखु ला? मचां ला छु स्यू? तर छं नं थ्व खँ गथे थुइ? छ सुयां म्ह्याय् हे तिनि, सुयां सुं तक नं खत जुइ, तर छ सुयां मां मखुनि। मांया नुगलय् दनावःगु विद्रोहया मि, अहँ, छं थुइ मखुनि। तर छं थःत मखुसां जितः थुइका का। जिं गुकथं सह यानाच्वना जुइ, व छं बिचाः या। आलपसें याइगु अपमान हेला स्वयाः मचाय्क वइगु अपमान नुना छ्वये थाकु। छुं कथं खँ ला थुल जुइ, मेपिं थें भिंतुंगा पुलालि तिनि, थुइगु बुद्धि छंगु मखु। अय्नं स्व लक्ष्मी, कुंमि सह याः गुलि अःपु, उलि हे नुगलय् पुका थें तिनाः खँ लय्‌ना तये झन थाकु। कनेगु स्वइत, मकनाः नं लक्ष्मी, जि छन्हु थःछेँय् वनाच्वना, सुबोध न्यासि चायाः जिगु ल्यूल्यू वयाच्वन। देय्‌पाय् जुजुयात बेकुं च्याना तइगु। वं जिगु ल्हाः ज्वं वल, जि वनाच्वना। व नं तुकुतुकु वयाच्वन। मोटर वये वने यानाच्वन, जिगु ल्हातं गछु धाये, थुक्कं न्हुका छ्वत खनी। मोटर वयाच्वंगु पाः भ्वाक्क क्यल, मन्त। जिं याये धकाः यानागु ला मखु, अथे नं गथे धाये। चाय्‌क मखुसां मचाय्‌क जिगु मनं ब्वलसाःगु खः व। जिं निकः स्वकः पाखे लाकेत नं मसय्‌गु मखु। जिं चाय्‌काः ब्वलसायेगु ह्याउँमचाय्‌के मखु, ब्वला ज्वलिंज्वःयाके सायेमाः। थथे चाःगु नुगः घानाच्वंम्ह जिगु ल्हातं व सुबोधया ज्यान वन। थौंकन्हय् जितः मनूया किपा खनेके तं पिहां वइगु। छम्ह छम्हय्‌सित वेंचां खिचां थें ह्वय्‌च्याके न्याये मास्ति वइगु। जिगु नुगः ल्वाकः बुकः। जिगु नुगलय् जा दाये थें उगुं थुगुं खँ दयाच्वनीगु। सुयातं स्याये थें, सुयातं छुं याये थें। तर लक्ष्मी, जिगु चोलापतिं छुं मजुयाः नं स्याः, च्वनाच्वने मजीक स्याः। मानं व पतिंलय् जिगु पाप कं हालाच्वंगु दु। मखु मखु, सुबोध छम्हं पतिंचाय् थाना वयाच्वंगु दु। वया चोलापतिं घाना तइगु ल्हातं च्वइगु पौ थ्व। छं सलंसः क्वः थुकलं नं बिल जुइ। तर लक्ष्मी, थौं छं जिगु ख्वालय् व खइ फाः वःसां फये फुम्ह जुइ धुंकल। छं आम पौ छ्वय्‌का छ्व, याकनं छ्वय्‌का छ्व, थथें छ्वय्‌कि। छता खँ अझ नं धाये, जितः मखु, जिगु चोलापतिंचित थुकलं ब्यु, व पतिंचित घ्वानाः अथे याकूगु नुगःयात ब्यु। तर अथे धकाः नं पापया ग्वारा मछिंक स्वचना ला जिके हे च्वनाच्वंगु दु। थुकी वासः दःसा अवश्य नं लिसः छ्वया हजि नि। पापं कुंकाच्वनाम्ह सरस्वती। जिगु ल्हातं व पौ छग्वः चिनाः दराजय् दुहां वन, ढ्याक्क ग्वयाः बाखं थुलि हे क्वचाल।